प्रणाम, अभिनंदन, हार्दिक स्वागत सभी का, सबको प्रणाम। प्रणाम है मामला, और फिर से आज बहुत बहुत धन्यवाद अदा करना तुम्हें। अपन बोली अपन भाषा कार्यक्रम लिबेर आज हम मोहन कीर्ति पटल में आए। मोहन कीर्ति पटल को 1118 कार्यक्रम है और चौथ साले की 74वें ब्याह हो और कुमाऊनी कविता गीतों को यो दूसरो कार्यक्रम है, यानी साप्ताहिक कार्यक्रमों का आज दूसरे ब्याह है। ये मैं एल तक जो हमारे पटल में उपस्थिति में देखन रही हूँ, उन्होंने हमारे पिथौरागढ़ बैठे हमारे आनंदी जी जो है, आनंदी जी प्रणाम कर से स्वागत कर से मोहन कीर्ति पटल में, और डॉक्टर BS Kalakoti जी हमारे जगह छन, स्वागत छु और बहुत बहुत आभार छु। और हमारे जगह जोड़ी छन गोपाल सिंह बिष्ट जी, गोपाल दा प्रणाम करते हुए स्वागत करते मोहन कीर्ति पटल में। और हम जनाब जगह जोड़ रहे हैं उन छन मोहन दा, मोहन दा के लिए प्रणाम करते। और खिलानंद जी हमारे जगह जोड़ी छन, खिलानंद जी प्रणाम करते हुए स्वागत करते हो। और हमारे जगह जोड़ी छन कृष्ण कुमार जी, प्रणाम स्वागत। और हमारे जगह जोड़ी छन ललित तिवारी जी, ललित तिवारी जी स्वागत करते हुए प्रणाम करना। और विज्ञान बहुत सुंदर गीत और कविता हमको सुनाए, वो के लिए धन्यवाद तीनों आपको के। तो अपन बोली और अपन भाषा का जो कार्यक्रम है, तो कोशिश करना कि हमारे कृतिकारों की मधुर वाणी ये क्या सुंदर बना और देखना को नगीन लीवे रह रही हमारे कृतिकार लोग, और जसके जसके कृतिकारों की उपस्थिति हमारे पटल पर होती जाए उसके उसके हम उन्होंने स्वागत में करना और प्रयास करना कि उन्होंने इनके कविता गीत हम सुना, जब तक लगे लोगों को बुला सकना उन्होंने बोलो। और नहीं फिर साप्ताहिक कार्यक्रम से हम आज अगर ज्यादा लोगों न बुला पाए हम तो भूल बुला हम। चलो शुरुआत करना। बोली भाषा अपनी गीत अपना, बोली भाषा अपनी गीत अपना, अपना छन परिधान, 7 बजे का टेम ऊंची मोहम्मदा की फान, 7 बजे का टेम ऊंची मोहम्मदा की फान। और मोहनदा धाम मैसन है हम सब लोगों के हों, तभी हम मोहन कीर्ति पटल में जोड़ना प्रयास करना। अपन रचना लिबेर, अपन गीत लिबेर, अपन कविता लिबेर। चलो आज कार्यक्रम है कि हम शुरुआत करना, और शुरुआत करना आज हम कृष्ण कुमार जी होती। कृष्ण कुमार जी हमारे पटल में छन और बहुत सुंदर रचना करने लग रहे हैं और बहुत मधुर कंठ है उन अपन कविता के ये पटल में ले रखना और संचालन ने बहुत सुंदर करना। तो आज हम स्वागत करना पटल में कृष्ण कुमार जी। नमस्कार आप सभी को, मोहन राव को नमस्कार, जनार्दन सर को नमस्कार, और गोपाल सिंह जी को भी नमस्कार, काला कोटी जी को नमस्कार, और आनंदी दीदी को नमस्कार, और विशेषकर आनंदी दीदी को बधाइयाँ, आपकी किताब छपी है तो बहुत अच्छा लगता है, क्योंकि अपन परिवार में अगर कोई भली उन्नति है तो भल लागू, बहुत भल लागो। और ये ललित जी को भी नमस्कार करता हूँ। तो आज मेरा गाना कुमाऊनी में ही ढूंढ रखा है, फिर ये जो गीत है सरग तारा जुनेली राता, तो थोड़ा सा ध्यान दीजिएगा, उतना कोशिश कर रहा हूँ कि उधर खींचा जाए जरा सा, क्योंकि लय उतना अच्छा खींचा नहीं जाता। सरग तारा जुनेली राता, सरग तारा, सरग तारा, सरग तारा जुनेली राता, को सुनो नो हाय हाय को सुनो नो यो मेरी बाता, सरग तारा। पानी को मासिक सुआ, पानी को मसीका, पानी को मासिक सुआ, पानी को मसीको, उन्हें परदेसा में रुला कसी का, तू नहगे परदेसा में रुला कसी का, सरग तारा जुन्याली राता, को सुनो लो होय होय को सुनो लो तेरी मेरी बाता, सरग तारा। बिरहा की रात भाई, बिरहा की राता, बिरहा की रात भागी बिरहा की राता, आँखन बे आंसू झड़ी लगी बरसाता, आँखन बे आंसू झड़ी लगी बरसाता, सरग तारा हाय हाय सरग तारा जुन्याली राता, को सुनलो होय होय को सुनलो तेरी मेरी बाता, सरग तारा। तेरी गो मूंगे की माला मेरी गो जंजीरा, तेरी गो मूंगे की माला मेरी गो जंजीरा, तेरी गो मूंगे की माला मेरी गो जंजीरा, तेरी मेरी भेंट हली देवी का मंदिरा, तेरी मेरी भेंट हली देवी का मंदिरा, स्वर्ग तारा जुन्याली राता, को सुनलो होय होय को सुनलो तेरी मेरी बाता, स्वर्ग तारा। पानी को गिलास सुआ, पानी को गिलास, पानी को गिलास सुआ, पानी को गिलास, पहली पहली चल होयो नो पड़ो कैलाश, पहली पहली चल होयो नो पड़ो कैलाश, ओ स्वर्ग तारा जुन्याली राता, को सुनलो होय होय को सुनलो तेरी मेरी बाता, स्वर्ग तारा। तेल को कंटर सुआ, तेल को कंटरा, तेल को कंटर सुआ, तेल को कंटरा, पहली पहली चल होयो नो पड़ो शंकरा, पहली पहली चल होयो नो पड़ो शंकरा, स्वर्ग तारा जुन्याली राता, को सुनलो होय होय को सुनलो तेरी मेरी बाता, स्वर्ग तारा हाय हाय स्वर्ग तारा। वाह, सुंदर शुरुआत और मधुर वाणी। कोशिश पूरी कर छे गीत निभाने की, और उसके बहुत लोगों ने गा ली ये गीत के लिए, और कई कैसेटों में हम ये गीत के सुनू। तो बहुत आभार छा कृष्ण कुमार जी शुरुआत करना थे। स्वर्ग तारा जुनेली रात को सुनो लो ये मेरी बात है। तो चलो बहुत आभार, बहुत धन्यवाद। अगला कार्यक्रम के बढ़ूनो अहिल के सिकुड़ी गए मन लोगों का, सिकुड़ी गए मन लोगों का, भूल गए बड़ी चूड़ी खाना, सिकुड़ी गए मन लोगों का, भूल गए बड़े चूड़ी खाना, रीत प्रीत संस्कारों वालों, बीतन लगी रे जमानो, रीत प्रीत संस्कारों वालों, ढलन लगी रे जमानो। धीरे धीरे सबको को रिवाज होते पड़ा, और जो हमारा रीत प्रीत रीत रिवाज खान पान सब बदल देता। चलो कहाँ लिजा दियो दौड़, अभी तो भविष्य जानो जो तो भगवान जानो होने वाले टाइम में। फिलहाल आज के कार्यक्रम में निभाना ही थे, और अपन इसलिए प्यार आशीर्वाद देना ही थे। हम बोलो ना आनंदी दीदी के, दीदी प्रणाम करते हुए स्वागत करना मोहन कीर्ति पटेल में, और अपन मधुर वाणी में एक सुंदर गीत कविता गजल स्वागत। पटल में जुड़ी सबै कृतिकारों मेरो नमस्कार छे, प्रणाम छे। मेरी कविता छ खुट पसारिनी बजो बीन। जो हम अचार देखनु की थोड़ा कर्मठता कम है गया लोगन में, शारीरिक श्रम बहुत कम है गयो, मथौल मथौल खंचानन थोड़ा we भाव का लीवेर मैं जो लिख रखी। खुट पसारनी बजो बीन, कश कमर तो उठ मनखी, खुट पसारनी बजो बीन, कश कमर तो उठ मनखी, खुट पसारनी बजो बीन, then बू तो हिटा जन भबरी जाले बाटे पन, then बो तो हिटा जन भबरी जाले बाटे पन पड़ल जब बखत की मार, पछताले तब मनै मन। दुई दिन जवानियों क जोश, घाम ऊन तक की ओस। दुई दिन जवानियों क जोश, घाम ऊन तक की ओस, शिक हिटन बखता के दगाड़, कर सुमति निगव होश। करी कुमति कमायु धन, चैन बखत होल न छन। करी कुमति कमायु धन, चैन बखत होल न छन, लागल काम पछने कमै, कर्म पर लगो लगन। उठ समाल तू होश फाम, बखत छना कर ले काम। उठ समाओ तू होश फाम, बखत छना कर ले काम, झुक मुके तू हिट बटोही, लागल फिर दोपहरी घाम। खुजल जब तड़िक तराण, झुरन लागल बुर पड़ा। खुजल जब तड़िक तराण, झुरन लागल बुर पराण, होली जयजादे की लुछा लूच, आल नजर भ्यो पखान। घेरल ब्याधि पड़ले खाट, कामनी लाग ज्वानियों की ठाट। घेरल ब्याधि पड़ले खाट, कामनी लाग ज्वानियों की ठाट, हित मितुर फेराल मुख, करल प्राण छटपटाट। भीपन हिट नि उड़ अगास, जिबड़ में तू घोल मिठास। भीपन हिट नि उड़ अगास, जिबड़ में तू घोल मिठास, तिसके पेवो पानी घुटुक, भूख के खवो रोटा गास। मुठी माणा को तू कर ले दान, दौलत को निकर गुमान। मुठी माणा को तू कर ले दान, दौलत को निकर गुमान, धन दौलत चाहतक मेल, धन बदाल निसट ईमान। सतकर्मक बुणी ले जाल, दुखे की बखत बनोल ढाल। सतकर्मक बुणी ले जाल, दुखे की बखत बनोल ढाल, वी बनोल जठिक सहार, वी फेड़ोल मनक उमाल। दिन दोपहरी निगार तू नीन, कर्म कर कटल अदीन। दिन दोपहरी निगार तू नीन, कर्म कर कटल अदीन, कसी कमर तू उठ मनखी, खुट पसारी नी बजो बीन। खुट पसारी नी बजो बीन, खुट पसारी नी बजो बीन। नमस्कार, धन्यवाद। वाह दीदी, बहुत सुंदर पंक्ति, बहुत सुंदर कविता और बहुत सुंदर ढंग अपन जैसे पटल में राखी। झुक मुक तू हिट बटोही, फिर लागल दूरी काम, कस कमर तू उठ मनखी, खुटी पसार नी बजो बीन, खुट पसार नी बजो बीन। बहुत सुंदर रचना और बहुत सुंदर पंक्ति, बहुत सुंदर ढंग। बहुत बहुत आभार से दीदी, बहुत धन्यवाद। चलो कार्यक्रम के आगे बढ़ो ना, और अब मैं देखूंगी हमारे पटल में जो उपस्थिति हो रहा है, पुरंदा की उपस्थिति हमारे पटल में हो गया। पुरंदा प्रणाम करना अपन उपस्थिति के और स्वागत करना मोहन के पटल में। मेहनत का बटा अड़चन ले आली। दीदी पंक्ति थी कि उठ मेहनत कर पसीन भगो और वही जो से तेरे काम आल। मेहनत का बटा अड़चन ले आली, नी काठी नी जाठी हाथ ले हल खाली, नी काठी नी जाठी हाथ ले हल खाली, भूख का फेर पड़ी जिंदगी ले खलल, भूख का फेर पड़ी जिंदगी ले खलल, घड़ी घड़ी धुरवासा यो परानी चाली, घड़ी घड़ी धुरवासा यो परानी चाली, मेहनत का बटा अड़चन ले आली। मेहनत एक बाट में अड़चन जरूर होगी, लेकिन जो अपन धैर्य न खोते हुए मेहनत करनी तो उन्होंने के आगे लोगों बात समझ में सुख सुविधा जरूर होंगी। दीदी पंक्तियाँ बहुत बहुत आभार से दीदी पुनः। और चलो कार्यक्रम के अगिल के बढ़ो और अगिल के बढ़ाते हुए हम निवेदन करने लगे। तिवारी जी। ललित तिवारी जी, स्वागत है मोहन कीर्ति पटल में। हमारे आवाज अपनों तक पहुंच। नमस्कार गुरु जी। हाँ नमस्कार। यो हमारे कुमाऊनी कार्यक्रम एक शाम है, दूसरे प्याल से हम चाहेंगे कि कोई सुंदर सी रचना, बहुत दिन हो गया तो आपको मैं बुला लेना पाना। मंच पर उपस्थित सबको मेरा प्रणाम। गोपाल जी को प्रणाम, खिलानंद जी को प्रणाम, कालाकोटी जी को प्रणाम और सबको जदुला मंच पर उपस्थित छिन सबको मेरा प्रणाम। एक यो पुराना सो गुजी सुन दिन आपने बोले कर समझिया तुम, आपने बोले कर समझिया तुम, आपो बोली में बुलाया तुम। जदू पढ़ी लिखी तुम बढ़िया, दूध भूल कर नहीं भूलिया तुम। आपने बोले कर समझिया तुम, आपने बोले कर बुलाया तुम। जदू पढ़ी लिखी बढ़िया तुम, दूध भूल कर नहीं भूलिया तुम। न शर्म की बात हो, न डबल लीजी हो मन, जब ल कहें जी बुलाओ, वो हो अपुड़ कुमाऊं जन। पुरानी रीतिक चले जी, अगला है यो रीत बढ़ाया तुम, अगला है यो रीत बढ़ाया तुम, अपने बोले कर समझेया तुम। कोई इंजीनियर कोई डॉक्टर बनी गिना अजाल भू में, कोई मास्टर कोई शेफ बनी गिना अजाल भू में। दूध बोली बुलबे तुम, आ जाओ अपनो गाँव में। उजाड़ हुण हवे, उजाड़ हुण हवे, गाँव गधेरों को बसे दियो, गाँव गधेरों को बसे दियो। अपने बोली में, अपने बोली को समझाया तुम, अपने बोली में बुलाया तुम। गोलियों का कसम खबे, दूध बिल को बढ़ाया तुम। कोट गाड़ी में जबे जी, कोट गाड़ी में कसम खबे, दूध बोले को बढ़ाया तुम। अपुड़ नंतिना बुलाया, रत्ता ब्यावले मोबाइल मैसेज भेजिया। दूध बोले में संदेश भेजबे तुम, अपड़ बोल कर समझिया तुम, अपड़ बोल कर बुलाया तुम। धन्यवाद। दूध बोली में संदेश भेजबे, अपन बोल के बुलाया तुम, अपन बोल के समझाया तुम, अपन बोल के समझा तुम, अपन बोल के बुलाया तुम। वाकई में हम अंग्रेजी, हिंदी, उर्दू, फारसी जिले सीखा महाराज, हर भाषा एक ज्ञान है, लेकिन अपन बोली भाषा बुलाते हुए जितना अन्याय है। अपन बोली अपन भाषा को यही कार्यक्रम लीजिए हमारे मोहनलाल प्रयास ये पटल में कर रखी कि हम लोग अपन बोली के चाहे एक घंटा सही बोला से तो वही अपन बोली अपन भाषा लीजिए। हम दीक्षा पटल में और एल जो उपस्थित हमारे पटल में हो गए सत्यानंद जी मैं देखा प्रणाम छ, स्वागत है मोहन कीर्ति पटल में आपको। और ललित तिवारी जी बहुत बहुत धन्यवाद और सुंदर पंक्ति देने के लिए जी। और हमने चाहना कि अपन बोली अपन भाषा में झीका झीक बोली जो, ताकि हमारे बोल भाषा ले लोगों तक पूजो, हमारे नौनियालों तक पूजो। चलो कार्यक्रम के अखिल के बढ़ो और अखिल के बढ़ाते हुए मैं निवेदन कर छू हमारे पटलक संयोजक हमारे मोहम्मद हैं। मोहम्मद, ये सुंदर कार्यक्रम में अपन की मधुर वाणी अगर न खनको तो फिर आनंद हो, तो हम चाहूँ कि मधुर वाणी एक सुंदर कोई गीत कविता दिल्ली का पूछे। जनता और बोलेली ना पहली तो मैं धन्यवाद करनो, मैं सबको प्रणाम करते हुए ये कविता जो गरुड़ पर छो मैं कच्यूर घाटी ऊपर एक कविता कुछ अंश धरनो आपो बीच में 2 मिनट लीजिए। कच्यूर वंदना ये टाइप है। प्रणाम करुणुमि देश भारत वीकी मोहिली कचूर कै, प्रणाम करुणुमि देश भारत वीकी मोहिली कचूर कै। म्योर देश मेरी मोहिली घाटी वीकी संपदा भरपूर कै। प्रणाम करनु मी देश भारत वीकी मोहिली कत्यूर हैं। म्यारीज बाबू कुटुंब भै बैणी गुरु की रोणी जागी। देवी भ्रामरी शीतला देवी पार्वती दर्शन करनी भागी। प्रणाम करनु मी देश भारत वीकी मोहिली कत्यूर कै। म्यारा देश मेरी मोहिली घाटी वीकी संपदा भरपूर कै। जहाँ सत्य नारायण स्वामी बैजनाथ शिव का धाम छन। गोलज्यू मामून और सिंह का मंदिर वह भगवान जय श्री राम छन। धार नौ गधर अनेक बगिया बटी बेर बग शुरु शुरु घंगई गरुड़ गंगा गोमती गुरु शौली बगी मिली बागीश्वर। जहाँ धुर जंगोम बुरासी का फूल खिलनी घण घणा। सल्लबाज फयाट द्यार अनेक झुप झुप छन बणा। धन धान्यमय जीवन देणी भूमि उपौती कै देणी। फल फूल आहाबान चाड़ गोधन पोशिल नाज हणी। फल फूल आहाबान चाड़ गोधन पोशिल नाज हणी। प्रणाम करनु मी देश भारत वीकी मोहिली कत्यूर कै। म्यार देश मेरी मोहिली घाटी वीकी संपदा भरपूर कै। प्रणाम सबको बोले प्रणाम करूँ सब, बहुत आभार, धन्यवाद। वाह मोहन वाह। प्रणाम करनु मी देश भारत वीकी मोहिली कत्यूर कै। वाह मोहन, मिश्री जैसा शब्द और मौज जैसी गुलिया बोली और यकीनन सुंदर प्रस्तुति ढंग जैसे आनंदित कर गए। मोहन बहुत आभार सर, बहुत धन्यवाद सर, आपको इतने प्यार हमको मिलते ही रोज। और ये पटल में हम लोग साथ बाजा के इंतजार करनो और जोड़नो अपन प्रस्तुति चेन के जोड़ के। चलो प्रस्तुति के आगे के बढ़ो और हमारे बीच में छन यह कृतिकार छन हमारे बीच में और कोशिश कर ला हम कि उन्होंने सफेद लिया एक एक कबीर पटल में डेली हमने खिलानंद जी थे केने सुने। खिलानंद जी मेरी आवाज अब तक आ रहा है? हाँ सर जी, नमस्कार। नमस्कार सर। प्रणाम, स्वागत। फरमाइए। के सुनन छ? आज मेरा स्वास्थ्य नहीं खराब, थोड़ा ठीक नहीं है। चलो कोई नहीं, तुम आशीर्वाद दिन पटल में बैठ। मैं बात चाहूँगा आपसे, आपके लिए धन्यवाद कि आपने मुझे तबियत है आज खराब। ये चलो भगवान से प्रार्थना कर लो तुम्हारा स्वास्थ्य जल्दी लाभ हो स्वास्थ्य और आप लोगों की दुआएं मेरे को काम कर रही है, इसके लिए आपको धन्यवाद जी। बहुत बहुत आभार छू, बहुत धन्यवाद छू खिलानंद जी। और बने है जी, निवेदन कर लो माइक जरा ऑफ जरूर कर दो। माइक मैं बंद कर सकता हूँ जी। जी बहुत धन्यवाद। और चलो कार्यक्रम के आगे के बढ़ो ना और आगे के बढ़ाते हुए निवेदन करना सत्यानंद जी। सत्यानंद जी हमारे जोड़ीना चंद, मेरी आवाज सुन रहे आपको तक? जी सर जी स्वागत। आज कार्यक्रम के सब कुमाऊनी गढ़वाली दोनों? हाँ कुमाऊनी कार्यक्रम। कुमाऊनी ना, तो तब कुमाऊनी तो मेरे को कविता है ही नहीं। हाँ। चलो कोई बात नहीं, आपको सुनना जरूर और पटल में विराजमान रोला, स्वागत करूंगा। और कार्यक्रम के अगले के बढ़ू और हमारो प्रयास यही रहो जय दिन गढ़वाली कार्यक्रम होते हम लोग बैठते दोनों के लिए कि आपस में हमारे भाषा आदान प्रदान हुआ और कुछ हम सीख और कुछ आप लोग सीखला। बिल्कुल मैं हमने गढ़वाली बोलना का प्रयास कर लो और आपको कुमाऊनी बोलना का प्रयास कर ला, संगम जरूर बन जाए जी। बहुत आभार से, बहुत धन्यवाद दिनों। और लिजानो हम अब पुरंदा की पुरंदा स्वागत छो। बेल हिंदी में सुना आज न चल, आज कुमाऊनी में सुनो नोल जी। माइक ऑप्शन, माइक खोलो, माइक। मैं नमस्कार कर रहा हूँ आपके उपस्थित जितने भी हैं सदस्य अपने पटल पे, सबको नमस्कार। कुमाऊनी कार्यक्रम है, देखिए मैं एक रचना सुनाना चाहता हूँ, एक रचना कुमाऊनी जी। फौज बैरिटर आयो सुबदारी पेंशन, फौज बैरिटर आयो सुबदारी पेंशन, कुमो रेजिमेंट छी मेरी रानी खेत ट्रेनिंग, कुमो रेजिमेंट छी मेरी रानी खेत ट्रेनिंग, रानी खेत ट्रेनिंग करी बॉर्डर पोस्टिंग, कपकोट जवान छी संग नाम मोहन सिंह, कपकोट जवान छी संग नाम मोहन सिंह, फौज बैरिटर आयो सुबदारी पेंशन, खेती पाती को नीर गयो मैं सुको रुझान, खेती पाती को नीर गयो मैं सुको रुझान, सब है गई पढ़ी लिखिया कोई नती किसान, सब है गई पढ़ी लिखिया कोई नती किसान, पढ़ाई लिखाई चौपट है गे, पढ़ाई लिखाई चौपट है गे, मन फेगो गुमान, हाई स्कूल पास करी समझनी महान, हाई स्कूल पास करी समझनी महान, पाखर को बोट सुआ पाखर को बोट, पाखर को बोट सुआ पाखर को बोट, सबरू नी राजी खुशी, सबरू ना राजी खुशी रही जना ओट, सबरू ना राजी सॉरी सबरू ना राजी खुशी रही जया ओट, सुनसान बखाई हैंगे कलेज लगे चोट, सुनसान बखाई हैंगे कलेज लगे चोट, फुट जमने दौड़ लगोनी कमूनी नोट, फुट जमने दौड़ लगानी कमूनी नोट, जिरया जगीरया योच मेरी आशीष, जिरया जगीरया योच मेरी आशीष, एक की 21 है जो 5 की 25, जिरया जगीरया यो मेरी आशीष, एक की 21 है जो 5 की 25, इस बाजू की सेवा करिया मन होलो हरीश, इस बाजू की सेवा करिया मन होलो हरीश, पाणिक नौलो we पे जसा दे लगे 36, पाणिक नौलो we पूजा दे लगे 36, फौज बैरिटर आयो सुबदारी पेंशन, फौज बैरिटर आयो सुबदारी पेंशन, कुमोर रेजिमेंट छी मेरी रानी खेत ट्रेनिंग, कुमोर रेजिमेंट छी मेरी रानी खेत ट्रेनिंग। धन्यवाद। वाह, एक की 21 है जो 5 की 25, पानी नौल पूजनी जय लगनी 30। बहुत सुंदर पंक्ति और बहुत सुंदर प्रयास कर छे मधुर वाणी हम तक पूजना के लिए। फौज पे रिटायर आयो सुबदारी पेंशन, कुमो रेजिमेंट मेरी रानी खेत ट्रेनिंग। बहुत आभार से पुरंदा, बहुत धन्यवाद दिनों, सुंदर रचना आपने हम तक पूजा। और चलो प्रयास करना और अखिल के पढ़नो कार्यक्रम और हमारे। हमारी कीर्ति पटाला का बहुत सुंदर कृतिकार, मधुर वाणी धनी गोपाल दा। गोपाल दा का आशीर्वाद हम पानु। गोपाल दा, स्वागत छ मोहन कीर्ति पटल में आपको। मोहन कीर्ति पटल पर पूज्य मोहन चंद जोशी जी को मैं प्रणाम करूँ, आपको संचालन कर रहा, आपको धन साहब बहुत बढ़िया। और पटल पर जितने जन उपस्थित उनको प्रणाम। आनंदी जी की किताबें लिखी, बहुत बहुत बधाई। वीर गीत पहले सुनाई छु। अब हम कुमाऊनी काढ़वा छु। अब वो देश में जब जात पात भूल जानू, अब वो भाषा भूल जानू, सब कुछ भूल जानू। तो ये बहुत पहले बकाबिल सुनाई थी गीत, आज आए सुनू, शायद अब बोल नहीं सुन रही, आनंदी जी ने नहीं सुन रहे और जी। कृष्ण कुमार सती जी ने नहीं सुन रहे, तो तब सुन लूँ। मैं साची कह बाता हम यस कुमई छु, मैं साची कह बाता हम यस कुमई छु, छोड़िए एगो जन्म था ता हम यस कुमई छु, मैं साची कह बाता हम यस कुमई छु। समझनो सब कुने हम अपनी भाषा, भूले नि सकनो कुने यशो हमें दासा, कुमाऊं में क्या पूछी हम या छो क्या हमें जाता हम यस कुमई छु, मैं सची के गुबाता हम यस कुमई छु। दिना दिनी व्याकनियो यस बड़ी किसान, न ब्याल मुकुट लगुनन दगाड़ निशान, जिबै जलगन में हम बजे दिनो साता यस कुमई छु, मैं सची के गुबाता हम यस कुमई छु। देखिए सुनी मन हो है जास उदासा, देखिए सुनी मन हो है जास उदासा, ब्योलू हो 10 फेली ब्योली बिये पासा, तब ब्योलिए बैठे सोफा में जी, तब ब्योलिए बैठे सोफा में जी, सासू झाड़िए झाड़ पाता हम यस कुमई छु, ये सचिए के गुबाता हम यस कुमई छु। कुमई अकल देखी मैं दिल यो टूट, कुमई अकल देखी मैं दिल यो टूट, होटल में खेऊन हम दुनिया का झूठ, ब्याकाजू में कुनी हम निखानो तुम पकाइया भाता हम यस कुमई छु, मैं सची के गुबाता हम यस कुमई छु। न गाँव में जन्यो इन न संधि न पूज, न गाँव में जन्यो इन न संधि न पूज, पिखे बेझा कड़ा लीजे हैं अनुकूज, कोई में मैं बाबू को माण फगीला ता हम यस कुमई छु, मैं सची के गुबा ता हम यस कुमई छु। बिन बोतौ पिया केनी हुनो काम, हम काम कसी हलो नेका कुनी फाम, उहु कुनी उल्लू छत गधा छुत बुद्धू छत, जो हूँ मैं से सिद्ध सादा हम यस कुमई छु, मैं सची के गुबाता हम यस कुमई छु। जो जागो छो वे बसवे बड़ा है मकान, जो जागो छो वे बसवे बड़ा है मकान, छोड़िए है नी भाई बहनी भूल गई गोलू थान, मस्जिदों में नियम लकनी धूप बाता हम यस कुमई छु, मैं सची के गुबाता हम यस कुमई छु। जो बड़ू है जिन मणियो निशानो भिपन, जो बड़ू है जिन मणियो निशानो भिपन, यस भत मेस मिलला तपन यपन, जो भूल गई देखिए लियो अपनी औकात हम यस कुमई छु, मैं सची के गुबाता हम यस कुमई छु। मिल नाचो का 59 लेख उकू क्या है 59, मिल नाच 59 लेख क्या है 59 मिल को 59 लेख will देख दे फटाफट। यश पढ़ाई करने देखो सब की औलाद हम यस कुमई छु मे सची के गुबाता हम यस कुमई छु। पढ़ी लिखी नंती न में यस आछ ज्ञान पढ़ी लिखी नंती न में यस आछ ज्ञान चेली काटनी बाऊ अब चल छेड़नी कान समझनी आई मिटोनी यो स्वामी जाता हम यस कुमई छु मे सची के गुबाता हम यस कुमई छु। लगनात सुनी मिको हसी आई जेछ लगनात सुनी मिको हसी आई जेछ आंटी मौसी है गई अब काकी कैद कुमैयू की के कोन में भैया कथा कथा हम यस कुमई छु मे सची के गुबाता हम यस कुमई छु। बोजू हैगी डैडी अब मम्मी है गई बोजू हैगी डैडी अब मम्मी है गई देखा देखी पढ़ू नहीं सब लाल गीत अब को सोचना बता अब छक कणिय बता बीती दिनो याद हम यस कुमई छु मे सची के गुबात हम यस कुमई छु। Is है बे जाधे है गे आज सासू की माई is है बे जाधे है गे आज सासू की माई पहला जूझा भूली गई कुनी है लोहाई बाबू दगे देखो चलो मिलू न चाहता हम यस कुमई छु मे सची के गुबाता हम यस कुमई छु। कोखियत न घोत अब कोमान न छूत कोखियत न घोत अब कोमान न छूत मुख कई बत अब कोमान न न्यूत भल भय बची तनी कोनी कुनो भल भय खुशी है गे कोनी कुनो कुनिया thank you धन्यवाद हम यस कुमई छु मे सची के गुबात हम यस कुमई छु छोड़िए एगु जन्म में था हम यस कुमई छु। धन्यवाद आप लोगों। वाह, पूरी हकीकत पूरा वो जो वृत्तांत तुमने इसके सुना दी उसके हमारे कुमाइया में नहीं सफेदा की सोच है और जो विकास की दौड़ में कई चीज पछित छूटते जाते हैं और कई हमारे रीति रिवाज हमारा खान पान हमारा संस्कार सब छूटते जाते ही महाराज। और गोपाल साल जो है अपन रचना में बिल्कुल यथार्थ चित्रण करे और जो कुमाऊं में जनता ज्यादा से ठीक कोणी बोलता और जाए है पंजाब अपन भाषा फलानी मद्रास अपन भाषा फलानी कुमाई आग सब बिगड़ गई है। नहीं बहुत यो सत्यता ले छू और हमने कोशिश करन चाहिए कि उनले बिगड़ू ने अपन खान के समाधन और अपन बोली भाषा के तरफ ध्यान दें अपन संस्कार अपन रीति रिवाज अपनों का प्रयास करूं गोपाल दास कविता का याद करूं और गोपाल दास बिल्कुल सार गर्भित चित्रण कर रखी हुए हैं। अच्छा जब सुन रहे हो तो पूर्व उनने अपन कविता में एक बार हम तक पूछा मैं साची कहूँ बात हम यश कुमार छू आदु तो भूल गीत का अब लिखने भएन में आदु भूल को चलो चलो गोपाल मतलब एक सारे तुम जो है सुना दिशा चल रही देखना है कर रही देखना है लेकिन पूरा याद तुम करो सारी चीज तो ये है तो हम बिल्कुल अपन के प्रणाम ले करना और अपन का आभारी ले छा और अपन बन रुचा पटल में इदु उम्र में ले हमसे अपन इसलिए प्यार अपन कविताओं द्वारा अपन गीतों द्वारा दिखा उनका बहुत बहुत धन्यवाद श्री गोपाल दा और प्रणाम करते हुए पुनः अपन स्वागत कर लो और धन्यवाद दिनो और पटल कार्यक्रम के अगिल के बढ़ूंगा। अगिल के बढ़ाते हुए मैं निवेदन करता हूँ हमारे डॉक्टर BS Kalakoti जी के। कालाकोटी जी मेरा आवाज अपन तक पूजन रहे होंगे। ओणे आवाज ओणे जी स्वागत है सर। धन्यवाद अनुदा और पटल पर हमारे समय गोपाल दा जी का पूरन दा जी खिलानंद जी और आनंदी दीदी सबका प्रणाम और हसमुख जी का विशेष प्रणाम। प्रणाम। हाँ, और मोहन जोशी जी, कृष्णकांत जी और सत्यानंद जी सबको का प्रणाम करते हुए आजकल जो 16 श्राद्ध चल रही है ऊपर जो भोजन स्वादिष्ट भोजन होती है ऊपर मिले थोड़ी सी रचना उमें आप बहुत फर्क आ गयो पहले बेर, तो मैं एक छोटी सी रचना कोशिश करा छी मैं। तो देखो मैं 16 श्राद्ध और वो भोजन तिमेल को पात गजो का शिणा का दुए जोड़ी बणो छी पूड़ा कुसा का पवित्र एक बुढ़िया एक बूढ़ा। सिंबॉलिक बनाते थे ना पितरों हैं। एक पूड़ा में आओ का पाता एक में तुलसी, फलों की थाई सजाई फूल होची रूपासी। श्राद्ध में सफेद फूल कर देना। एक पूड़ा में तिल धरिया एक पूड़ा में जौ, एक पूड़ा में तिलक चंदन एक पूड़ा में रूपए सौ। दक्षिणा त्रिबद्धम त्रिबद्धम कबे कबे सभ्य अपसभ्य जनों की कबे माला, बैठी बैठी गुण चसका है जाची बेहाला। कुश जो तिलको संकल्प दिबरे तरछी पितर, यो सब 16 श्राद्धों का भीतर। नाई धोई ओछू पुणजो नतर लगल पाप, अब शॉर्टकट मरने पणजो कोण पणो पली होची यश क्याप। एक तरफ मंत्र होची दूसरी भोजन की टोली, मांस की दाल होची पिनालू गब की झोली। लसी पसी खीर होची करणी काकळ करायता, भांग दाणी मा पोतिंग के खटाई होची जमाई को भात। कुरकुरा पुरी होची शिल्पिसिया बाळा, कुरकुरा पुरी होची शिल्पिसिया बाळा। अब शॉर्टकट मरनी पहुंचो यो सब उजाड़ा, गुरु कौवा को हिस निकाली फिर भोजना करो छी, सबों का लेना में बिठाई फिर खाना खाऊं छी। मूला का खा पिरा होची थाली का जगह क्यावा का पाता, भांगदाड़ी माँ पुदीन के खटाई जमाई को भाता। अब बखत बदली को महाराज देखो, मणि मणि पणजू बदई मणि मणि जजमाना, बबालनी करो कुंतुरे बांधी करी दियो दाना। भूली जाला सरादों को बातो भूली अपनी पछाना, बखैती बचो यो चली रो अचाना, चली रो अचाना। धन्यवाद मैडम। तो डॉक्टर साहब शॉर्टकट 100 सरा शॉर्टकट और सब जैसे बदलते जान रहे हमारा नियम कानून धर्म सब बदलते जान रहे हैं, और सरादों को पूरे चित्रण अपन पंक्ति दिना प्रयास अपन करी और धन्यवाद छा आभार छू। और डी लाइन कहते हुए मैं आमंत्रित कर लो अब हमारे ये पटाला हसमुख जी के हैं। दुख में जपनी राम सब, दुख में जपनी राम सब, जपनी में सुख में कोई, दुख में जपनी राम सब, जपनी में सुख में कोई, सुख में जपी दे देख लिया आनी कभे फिर रे, सुख में जपी देख लियो आनी कभे फिर रे। गिरिजा हसमुख हमारे पटेल एक हंसी छन, हमारे पटेल के खिलौना बहुत सुंदर चुटकुला सुना ले, हंसते हंसते विदा करनी है हमके पटेल बैठे, तो हम उनके बोलून रहे हैं पटेल में। अब देखो कोवाल खजान लिबे रह रही हूँ। स्वागत छ गिरीश पटल। धन्यवाद जनता, धन्यवाद। नहीं गणेश जी पूज करी, आज माँ शारदे पूज करनी, मैं बोल बड़ी सराध कर, वो बड़ी सराध कर, जैक ले सराध और बोल बतूल है। सरस्वती बंदना से मैं यहाँ प्रणाम कर लूँ। चार आखर मुझे अनपढ़ जैसे आदमी के लिखने शक्ति जी मैया, उन्हें मैं वंदना कर लूँ। तुई जा भारती छे, तुई सरस्वती, तुई हंस वाहिनी छे, तू शारदा देवी। तुई जा भारती छे, तुई सरस्वती, तुई हंस वाहिनी छे, तू शारदा देवी। तुई मैया बागेश्वरी, तुई भुवनेश्वरी, तुई मैया बागेश्वरी, तुई भुवनेश्वरी। ज्ञान को भंडार छे तू कुनी ज्ञानेश्वरी, ज्ञान को भंडार छे तू कुनी ज्ञानेश्वरी। कमल में छाजी रचे तू ब्रह्मचारिणी, कमल में छाजी रचे तू ब्रह्मचारिणी। हाथ मा पुस्तक छाजे तू वीणावादिनी, हाथ माजी पुस्तक छाजे तू वीणावादिनी। सॉरी। कवियों की कुल देवी स्वरदान चानू, कवियों की कुल देवी स्वरदान चानू। स्वासु मजी बसी रहे मैं हाथ फैलानू, स्वासु मजी बसी रहे मैं हाथ फैलानू। मेरे मन को अन्यारे के उजाऊ देवले, मेरे मन को अन्यारे के उजाऊ देवले। बलबली कल्पना करनी मेरे मना ब्यवे दे, बलबली कल्पना करनी मेरे मना ब्यवे दे। साहित्य धर्म मेरा कविता करम से, साहित्य धर्म मेरा कविता करम से। हसमुख कलम माझी मातेरे मरम से, हसमुख कलम माझी मातेरे मरम से। झूल मेरी भूल चूक माफ करी दिए, झूल मेरी भूल चूक माफ करी दिए। सॉरी। भला भला शब्दों की तू मावा गछ दिए, भला भला शब्दों की मावा गछ दिए। You शब्दों की मावों की मैं पुस्तक बनूला, you शब्दों की मावा की मैं पुस्तक बनूला। अन्यरा उण कोणा मजी दिबता जगूला, अन्यरा अन्यरा उण कोणा मजी दिबता जगूला, अन्यरा उण कोणा मजी दिबता जगूला। तुई माता तुई जा भारती छे, तुई सरस्वती, तुई हंस वाहिनी छे, तू शारदा देवी। आज गौ जरा खराब हो, बहुत बहुत धन्यवाद। सरस्वती की सुंदर वंदना और कई नामों को जिक्र जो मैया सरस्वती के कई जान कई रूप होना कई नाम होना, और उस सुंदर वंदना हम तक पूजना गिरी जी बहुत बहुत धन्यवाद। और माँ शारदे सदैव कंठ में विराजमान रहो और सुंदर सुंदर वाणी तुम सुंदर सुंदर कविता गीत सुनाते रहो गिरीश, यही प्रार्थना हम माँ शारदे से करनो। और मैं देखन रही हूँ हमारे पटल में उपस्थित हुए कृपाल सिंह शीला जी, शीला जी प्रणाम करते हुए और मैं स्वागत ले कर पटल में अब आला। और आज ये हमारा अपन बोली अपन भाषा कार्यक्रम में अपन सुंदर सी रचना जरूर रख रहा कृपाल शीला जी। जी बहुत बहुत धन्यवाद। कुमाऊनी में अच्छा कार्यक्रम या? हाँ, कुमाऊनी कार्यक्रम जी। सबको बहुत बहुत नमस्कार। और मोहन कीर्ति पटल पे जतुल हमार सयाण रचनाकार जुड़ी छे, सबको सादर प्रणाम छो। और बहुत सुंदर कार्यक्रम जो मोहन कीर्ति पटल चल रही है और मैं सभी कीर्तिकारों को बहुत बहुत आभार व्यक्त करूँ। और एक रचना मैं पहाड़ की चील पे जो से एक रचना अपने सामने प्रस्तुत छो। पहाड़ की चील छेतु धनतिरो पराण, पहाड़ की चिली छेतु धनतिरो पराण, सब केरा पड़ा छे वीराणा, सब केरा पड़ा छे वीराणा, पहाड़ की चिली छेतु धन तेरो पराणा, सब तेरा पड़ा छे वीराणा, तेर सबुहा भल स्वभाव भल तेरी पछाड़ा, तेर सबुहा भल स्वभाव भल तेरी पछाड़ा, पढ़ मेले भूत भली तू, पढ़ मेले भूत भली तू काम की कृषाणा, पहाड़े की चेली छे तू, पहाड़े की चेली छे तू, पहाड़ जस तेर जीवन, पहाड़ की चेली छे तू, पहाड़ ज तेर जीवन, भय बड़ी गौ कने बीतू छ त्यार बचपन, भय बड़ी गौ कने बीतू छ त्यार बचपन, पहाड़ की चेली छे तू। राती पारी झाड़ू लगे पानी भरी ल्याणो, राती पारी झाड़ू लगे पानी भरी ल्याणो, रोट बने साग लगे फिर मोर गणो, रोट बने साग लगे फिर मोर गणो, पहाड़े की चेली छे तू धन तेरो पराणा, सब तेरा बड़ा छे कोई नीचे बिराणो, सब तेरा बड़ा छे कोई नीचे बिराणो, जाओ बटी घालाई फिर भात पकाणो, जाओ बटी घालाई फिर भात पकाणो, सबके खिल पिले फिर तुले चुखाणो, सबके खिल पिले फिर तुले चुखाणो, दिनम करी काम धंध ब्याव तुले पढ़ाणो, दिनम करी काम धंध ब्याव तुले पढ़ाणो, पहाड़ की चली छे तू धन तेरू पराण, सब तेरा पणा छे छे विराण, सब तेरा पणा छे छे विराण, हफ्त मजी 4 दिन तुली स्कूल जाणो, हफ्त मजी 4 दिन तुली स्कूल जाणो, ते पारी टिकी छू चली सार घर का कारबार, पारी टिकी छू चली सार घर का कारबार, तहाँ तेरा स्कूल का रोज छुट्टी होना, हफ्तम 2 दिन है जाना इतवार, तहाँ तेरा स्कूल का रोज छुट्टी होना, हफ्तम है जन 2-3 दिन इतवार, तू घर का काम करी ननुक कर दिनी से समाओ, तू घर को काम और ननुक करी दिनी से समाओ, मैं अपनो मत है आनो लौटियानो पोरु ब्याओ, मैं अपनो मत है आनो लौटियानो पोरु ब्याओ। आओ, पहाड़े की चेली छे तू, धन तेरो पराणा, त्यार सब अपना छे, कोई नी छे बिराण, त्यार सब अपना छे, कोई नी छे बिराणा, कोई नी छे बिराणा, कोई नी छे बिराणा। बहुत बहुत धन्यवाद। बहुत सुंदर कृपाल जी। तेरो भलो स्वभाव छयो, भल तेरो पराणा, पहाड़ की चेली छे तू, धन तेरो पराणा। बहुत सुंदर पंक्ति देने के लिए बहुत बहुत आभार और बहुत बहुत धन्यवाद। मैं जानू छूँ समय रेखा अपन जाके आगे के पीछे और मैं अपन सब लोगों को आभार प्रकट करते हुए सबों के धन्यवाद देते हुए बस दो लाइन जगह अपन बात समापन कर लो और अगिन के बढ़ून फिर BS Kalakoti जी उसके समय तो बहुत कम रह गयो, लेकिन चलो एक रे गिरिजा ध्यान सुना, एक रे लगी गवा नराई लगा गे, एक रे लगी गवा नराई लगा गे, जन्मभूमि मेरी याद नहीं आई गे, जन्मभूमि मेरी याद नहीं आई गे, प्यार महबूब को is बाजू को दुआर, प्यार महबूब को is बाजू को दुलार, धरनला को पानी चरड़ी लगे, धरनला को पानी चरड़ी लगे, इकुरी लग गवा नराई लगे। धरनला पानी किन्छ, अपनी बोली भाषा के अगर जीवन दिन्छ तो महाराज भूल दिवाली कभी पहाड़ जरूर है। स्वागत छो आप सब लोगों को धन्यवाद देते हुए टाइम बहुत हो गयो, मैं मोहनदा के आमंत्रित करती हूँ। मोहनदा मैं अपन बातें विराम देते हुए आपको आमंत्रित करती हूँ, सब लोगों के आभार प्रकट करती हूँ, सब लोगों का धन्यवाद देती हूँ, बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद जनुदा। और उपस्थित सब लोगों को मैं प्रणाम और धन्यवाद करना। हमारे डॉक्टर आनंदी दीदी सोर घाटी बटी जुड़ी छन, जनुदा पिथौरागढ़ बटी, आदरणीय कृपाल सिंह शिलाजू बासोड़ भिकिया छन बटी और हल्दू चौड़ बटी जुड़ी छन आदरणीय पूरन चंद भट्ट जी और दिल्ली बटी आदरणीय गिरीश चंद बिष्ट हसमुख जी और वरिष्ठ साहित्यकार हमारे गोपाल सिंह बिष्ट जी देहरादून बटी अपना आशीर्वाद देनी और वरिष्ठ साहित्यकार हमारे खिलानंद बिजलवान जी उत्तरकाशी बटी जुड़ी हुई छन पटल पर, ललित तिवारी जी जालंधर बटी जुड़ी छन और कृष्ण कुमार सती जी रानीखेत बटी, डॉक्टर BS Kalakoti जी हल्द्वानी बटी छन और डॉक्टर सत्यानंद बड़ौनी साहब देहरादून बटी जुड़ रही और खिलानंद बिजलवान जी ले हमारे पटल पर छी हमारे डॉक्टर BS Kalakoti जी, सब लोगों को प्रणाम और आभार और धन्यवाद करने के लिए समय ज़्यादा हो। अब ज़्यादा ये मैं समीक्षा के लिए समय कम से होगा तो सुंदर प्रस्तुति लीजिए। जनदाल शुरू करो और 7 बजे का टाइम में ओंच मोहनदा की फार्म उन्होंने आपको बात शुरुआत करी और मैं तो खैर तुम बगैर रह नहीं सकन, मेरे तो तुम 7 बजे मेरे को 6:30 बजे याद है जब वो गीत तो आप हर कोई मेरे फार्म में रोचा। मैं बहुत आभार धन्यवाद करूँ जनता और सब लोगों। कृष्ण कुमार सती जी स्वर्ग तारा जुनियाली राता को सुनो ला तेरी मेरी बात, बहुत सुंदर लोकगीत गायन करो सती जी, बहुत आभार। डॉक्टर आनंदी दीदी खुद बशारनी बजा बीन एक बहुत सुंदर कविता धरी, बहुत संदेश परक। ललित तिवारी जी दूधवत का बढ़ाया तुम एक संदेश दे भाषा का बचौना के लिए। और फिर कत्यूर वंदना के बाद हमारा पूरन भट्ट जी फौज में रिटायर आयो, सूबेदारी पेंशन, बहुत सुंदर गीत बड़ा रखो और बहुत बधाई छू। आदरणीय गोपाल सिंह बिष्ट जी मैं साची कहूँ बाता मैं यश कुमार हम यश कुमाऊँ छूँ, एक बहुत सुंदर उनर व्यंग्यात्मक एक रचना हम पहली ले सुनी और बहुत आनंदित कर दें उमर पहले रचना, बहुत आभार। और डॉक्टर BS Kalakoti जी पूरा श्राद्ध प्रक्रिया वर्णन आप कविता में धरो, बहुत सुंदर सर्जन करनी। आदरणीय हसमुख जी, आज उन्होंने हमारे वीणा वादिनी वंदना करी और उनमें बहुत सुंदर शब्दों का संयोजन थी। कमल में छाज रहे छे तू ब्रह्मचारिणी, हाथ में पुस्तक छाजे तू वीणा वादिनी, बहुत सुंदर भाव थी। और कृपाल सिंह शिलाजूल, पहाड़े की छेली छतु धन तेरो पराणा, सब तेरा अपना छे क्वेन है वीराना। क्या बात है, बहुत सुंदर सृजन करनी हमारे कृपाल सिंह शिलाजू। हर क्षेत्र में उन्होंने नाम छू और क्रियाशील रोनी हमको बहुत लागू, बहुत प्रेरित करनी हम सबको। तो बहुत आभार और धन्यवाद करते हुए सबको प्रणाम करनू और एक चुटकुला लीजिए हम निवेदन करनू हसमुख जी और फिर विवाद समापन कर रहे हैं जो। धन्यवाद आपको। जरूर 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 मोहन जी, बहुत भल लागू। लास्ट में एक आध जलेबी खा लियो या रसगुल्ला खा लियो। तो एक शीर्षक से तुम क्या कर सकता, अनाथाश्रम बटी कुछ लोग हमारे हृदय दुकान में आई, हृदय दुकानदार से, तो मैनेजर कोनो अनाथाश्रम तरुणी मैनेजर, हम एक नई अनाथाश्रम खोल रहा हो, लालजू तुम हमारे लिए ये आश्रम जी चलून जी के प्रकार में मदद कर सकता। तो देखो हृदय के को नहीं, अब तुम जान रहे भैया बोला घर ऊपर एक दुकानदारी सब उधारी में ले जे। जब मैं सोच रही हूँ, अब मैं सोच रही हूँ महन विवेक में मैं तीर्थ यात्रा में रह जानू जो अनाथाश्रम तरुणों में शुरू में बहुत परेशानी है, मैं भली का जान लूँ, तुम यश करो बोला मेरे घर भाई और यार पास ना गया अपन लगन ले जाओ तब तक काम चलाओ, अपने मेरे घर भाई लड़ा के ले जाओ काम चलाओ तब तक। बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद आदरणीय हसमुख जी। रोज एक एक चुटकुला आपको सुनो सा भर लागू और ये निरंतरता बढ़ी रहो और निरंतर आपको ये सृजन में आपको उपलब्धि पाओ। बहुत आभार और अनुदाग विशेष आभार सुंदर संचालन करनी और हमको सबको बाट देखो नहीं, बहुत आभार और सबको प्रणाम करते हुए कोनो शुभरात्रि, जय हिंद, जय उत्तराखंड। और भो हमारी ये मासांत सु और ज्ञानार्जन पत्रिका दोपहर बाद आपको मिले PDF रूप में, आप जरूर देखिए और अखिल अंका के लिए जरूर सामग्री देखिए भेजिया और वीका दगाड़ में वीक लीजिए सामग्री ले भेजण छु बाल साहित्य हम प्रणाम सबको जी, शुभरात्रि, प्रणाम, धन्यवाद सबको प्रणाम, जय, बहुत आभार। बहुत शानदार कार्यक्रम, बहुत शानदार कार्यक्रम। समझ में पूरा आता है, समझ में पूरा आता है, ऐसा नहीं कि नहीं है, प्रत्येक शब्द आते हैं, लेकिन उसे व्यक्त करने में थोड़ी दिक्कत हो रही है, लेकिन मैं प्रयास कर रहा हूँ कि मैं पूरा पूरा कोशिश करूंगा कि मैं अगली बार कुमाऊनी कविता आपको सुनाऊंगा पक्का। जी जी जी, बहुत आभार, बहुत धन्यवाद। और एक दिन हम पूरा समझ में आता है, ऐसा नहीं है, केवल उसमें शब्द प्रवाह में नहीं आ पाता, थोड़ी दिक्कत होती है। और ये भाई इसी का अनाथाश्रम चलाए दिया और क्यों बाकी। बहुत शानदार कार्यक्रम, बहुत अच्छे लयबद्ध गेम है जो आपने गाया, आप लोगों ने सबने, बहुत ही शानदार। मैं तो बस बिल्कुल बैठा हूँ बाहर आराम से बालकनी में। आदरणीय डॉक्टर सत्यानंद बड़ौनी जी का बहुत आभार, बहुत धन्यवाद। और विजयवान जी छन और हमारे बलदेव जी छन, हमारे डॉक्टर सत्यानंद बड़ौनी सर छन, तो ये आपको हमारे उत्साह बढ़ाना था, हमारे ऊर्जा होना था, हमारे ऊर्जा का उन्नत करना था, तो बहुत आभार व्यक्त करनू। और निश्चित रूप पर हमारी भाषा जो सृजनरत जो रचनाकार छन, ये नई नई चीज़ों को गढ़ा और ये नई नई विचार लिवे जाल, एक दिन 10-10 नई कविताओं को छोड़ने, गीतों को छोड़ने, तो के न के भाव मन में जरूर उठो और आपको कलम पये दीनी और आपको कागज पर उतार देनी और यहाँ सुने दीनी, बहुत अच्छा लगा। चलो सबको प्रणाम करते हुए शुभरात्रि कोनो, जय हिंद, जय उत्तराखंड। वो फिर मिलना, बस भोला मिलनो यही पटल में कुमाऊनी गीत संगीत कविता दिवे बोलो ब्रॉल इंतजार। और आज करनो अबू सबके नमस्कार, नमस्कार, शुभरात्रि, जय जय जी, बहुत आभार।